होली बीत जाए हाँ अच्छा बीत चला मुखिया जी हाँ तो सबसे हम बड़ी सौभाग्यशाली बनी कि हम हमारा के लोग मुन्ना सिंह जी के नाम रौरा सुनले हो जे करे गीत गाव रहे कि जब से सिपाही से भइले हवलदार हो न दुनिया कि राजा जी हमार हो तो मुन्ना सिंह जी अस व्यास हमारा पर बड़ी प्रभावित भइलन कहलन कि बबुआ आज के समय में तार गीत संगीत बड़ी सुंदर होता लेकिन दुख होतने बा कि पहले के लोग सुने खातिर जात रहे कि कौन गायक आइल बड़े कौन व्यास आइल बड़े आज के लोग अपना आँखी से देखे खातिर जाते मंच पर का होता आज ये परिवेश में हमारा के लोग सुने खातिर आइल बा तो बड़ी सौभाग्य बा तो चैत जब बीत जाला तो हमारा अफसोस होला जा होई गाना ना होई सही बात है मेजरे बा मेहरा को तरीके राजा जी चैत चढ़ गइल बा आम मोजरा गइल बा हम महुआ कोचिया गइल बा तू देरी मत करो बाहर रहब तो कोई दिन काम चली हां हां तो से निमन भाव दिखा दे देखी पाके मारे लगली कोई बात नहीं सब धन तोरे हो हां मगर आंखी के सोया रह सब धन खा जाए मुआला के बाद 4 बीघा लिखवा ले तब वो जानना छोड़ यही तरी जानता नहीं धर्मेंद्र भैया एगो मर्द मेहरारू के झगड़ा हो गए कैसे कैसे झगड़ा हो कौन दिक्कत से कुछ अंत में काम बचा है मर्द मेहरारू ना कोइली तो मेहरारू कहते कि रे तू हमरा के मरले हा तोर औकात कितना बा कितना तोर औकात तो मर्द कहता कि हमारा औकात कितना बा कि रोज हम सांसद मंत्री विधायक जरूर उठिला बैठिला हां तोर का औकात बा बोल तो मेहरारू कहते कि तोर तने औकात बा अतने कि तू रोज मंत्री आ विधायक सांसद जरूर उठेला बैठेला हां तो हमरो औकात जानो का कि तू जो ना मंत्री विधायक सांसद जरूर उठेला बैठेला नु हां हम ओहनियो जरे सुतीला सोचा जे हमारा औकात कितना बा तारा से ऊपर के चीज बानी सही बात उहे मेहरारू कहतिया का हो अरे कि ननदो के भैया ए बोलो देखी चैत में का चाहिए मेहरारू के का अरे कि ननदो के भैया चैत में चलावे थोड़े सारावा आ जाए मार दी के बस बैठ जा संत के भेष में बानी तू आवरे पगली लंठ बना तो हार्वेस्टर के गुलिये का फेंकवा दे तो तोर कुल होवे तोर कुल जिराफ अरे कि ननदो के भैया यही अरे चैत में चलावे थोड़े सारावा आ जाए तो कोई लड़के हां कोई लड़के कुप हुप दिल में उठावे तुम्हारा आ जाए कोई लड़के कुप हुप दिल में उठावे तुम्हारा आ जाए अरे ननदो के भैया चैत में चलावे थोड़े सारावा आ जाए ए राजा जी ननदो के भैया चैत में चलावे थोड़े सारावा आ जाए
खातिर बोला तने कटिंग बाई जावा हां धनंजय भैया वाह कहते कि सुनी सुनी काहे खातिर बोला तनी काहे खातिर अरे किया मोजराई गइले महुआ कोचियाइल हो बाबा बाबा अरे तया मोजराई गइले महुआ कोचियाइल महुआ कोचियाई चियाई हमें हो गाड़े आओ खरिहान बाछिला हमें हो गाड़े आओ खरिहान बाछिला सूते के मन करे कब करेला चैत में मेहरारू कब चाहली भीरी को 12 बजे के पहले हां चाचा जी रो तो बात का अनुभव कइले हो हां आज सुना 12 बजे के पहले हां जी मेहरारू भिजइबनु तो ढकेल के मुआ दी हां आ 3-4 बजे नु तो घुसुक बुझाला जे एगो बेडशीट में कहीं आदमी बा कि सूते के मन करे आरब होरावा में कोरावा चापा छोटका का तना हंसत रे स ओ छोटका जतना हंसत रे स बागेश्वर महाराज के परिचय है कहता कि सब डीएम बनी है सब कि सूते के मन करे अरब होरावा में कोरावा अखबारवा आ जाए राजा जी यही से कहता नहीं कोई लड़के कुक हुक दिल में उठा राजा जी मंटू भैया की ओर से जीजा जी चलो फिर से देखिए बड़े भैया मंटू भैया की ओर से नदौरा पंचायत के मुखिया जी समाज सेवी अब पुरस्कार उहे देला जे संगीत प्रेमी होला माई के कृपा भैया पर बन रहो मेहरारू कहते कि राजा जी तारे से कहतनी कि सब परदेसी अइले करे खाती कोटिया सब परदेसी अइले करे खाती कोटिया आई अखिया दुखाई गइले जोही कबले मोटिया अरे अखिया दुखाई गइले जोही कबले मोटिया आए है कहतिया कि सुनी सुनी ई गेहूं के कटनी लागल बा कोटी अकेले ना अरे संग तुलल बनिहारवा आ जाए राजा जी हमारा से अकेले ना कटी संगवा में एगो बनिहारवा जरूर लेके आई हम सही बात काहे की काहे? अरे कोई लड़के कोई लड़के कुक हुक दिल में उठा
और का अरे कि बिसरल बिंदिया उदास भइली चूड़िया ये हमार लिखल गाना सही बात और बता दे तनी अपन कला कला कि बिसरल बिंदिया अरे उदास भइली चूड़िया यही चैत नवमी में हाँ दी नवमिया में रोए राजा पूड़िया जो नवमिया में रोए राजा पूड़िया जौरिया ठाकुर हरेंद्र अरे रोवत बट सौसे सिंगारवाया जाए तो कोई लड़का को कहूँ दिल में उठा घरवाया जाए तारे के खुश कर दी तारे के खुश कर दी एक भाव दे कोई लड़का तुमको दिल में उठा कोई लड़का तुमको दिल में उठा कोई लड़का तुमको दिल में उठा